त संगवारी हो, मैं ह जाथों खेत अउ नदिया नहाक के जाना रहिथे, काबर कि नदिया हे बीच में, ओ पार जाना हे। तो मैं आ गया हूँ नदिया में अभी, त अभी नहाकत हूँ। त देखाहूँ खेत जात के कि का का हाबे हमर खेत में। तो लगे रहो वीडियो में। संगवारी हो, मैं आ गए हूँ खेत, अउ ये है मुक्तानंद भाई है, जो कि गरवा चराय ला हे, ओ डहर हवे वही से, ये दा है। अउ ये दे हमारे ये मशीन एकर बोर के, ये पानी चलथे, ये डहर पूरा बकरी वकरी बोआ है, सरसों बोआ है, अउ सब चीज बोआ है जी। अउ संगवारी हो, ये दे सरसों, अउ ये डहर पूरा सरसों के पेड़ पौधा मन हावे। त देख सकथो कि मोर ले भी बड़े हो गए हे। अउ जब देखाए रहों त छोटी रहिस बहुत, वीडियो में, पूरा वीडियो में देख सकथो, नीचे होही वीडियो के लिंक ह, तो जाके देख सकथो वो वीडियो ला। अउ ये दे भौंरा, तितली, ये मन आते रथे, चिरई चुरगुन सब आते रथे।